हेलो हेलो। चलिए एक भजन है कि जैसन चाहत रहनी वैसन गुरुवर मोर बाटे, कि जैसन सोचले रहनी वैसन गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात है गुरुवर मोर बाटे, बात जोड़ बात हो। लेवल भाभी लेवल साहब और दया से मिलल गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। साहब और दया से मिलल गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। जैसन सतले रहनी वैसन गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। जैसन सोचले रहनी कि जैसन सोचले रहनी वैसन गुरुवर मोर बाटे, दावा के चोर बात हो। साहब और दया से मिलल गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। जैसन सोचले रहनी वैसन गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। साहब और दया से मिलल गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। भोला भंगिया धतूरावा पे जय शिव लिखाई बाबा पैबा की ना। भंगिया धतूरावा पे जय शिव लिखाई गुरु पैबा की ना। लोढ़ला फुलवा हमर गैले मुरझाई बाबा पैबा की ना। लोढ़ला फुलवा गैल मुरझाई बाबा पैबा की ना। और क्या सवेरे होला गुरु जी के चरेता, गावे गाँव शिवासी से बाटे लिखरचा। संझिया सवेरे होला गुरु जी के चरेता, शिव शीश गावे गावे पाटेल परचा। साहब और दया से साहब और दया से मिलल जिंदगी मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। साहब और दया से मिलल गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो। साहब गुरुवर मोर बाटे, सबसे बेजोड़ बात हो।
क्या देखिए। भैया हरिंदर दिहलन तीन सूत्र पवले, जन जन में चर्चा करके सबके बतवले। पवले जन जन में चर्चा करके सबके बतवले। कि मनवा नमा शिवाय में, मनवा नमा शिवाय में आठों पहरिया मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। मनवा नमा शिवाय में आठों पहरिया मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। साहब राव दया से मिलन गुरुवर मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। कि जैसन सोचले रहनी वैसन गुरुवर मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। साहब राव दया से मिलन गुरुवर मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। सवेरे होला गुरु जी के चर्चा, शिव शीश गावे गावे बाटे लिपरचा हो। संध्या सवेरे होला गुरु जी के चर्चा, शिव शीश गावे गावे बाटे लिपरचा। कि साहब रौर दया से, साहब रौर दया से, कि साहब रौर दया से नया जिंदगी मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। साहब रौर दया से मिलन गुरुवर मोर बाटे सबे से बेजोड़ बाटे हो। साहब रौर दया से मिलल गुरुवर मोर बाटे सब से बेजोड़ बाटे हो। भैया हरिंदर जी तीन सूत्र पवलन जान जान में चर्चा करके सबके बतवलन हो। भैया हरिंदराजी तीन सूत्र पवले जान जान में चर्चा करके सबके बतवले। का बतलाए कि मनवा नमा शिवाय में ही नहीं कि नमा शिवाय कर रहे हैं। बाबा बोले ना उधर बकरी तो नहीं हिल गया है गेहूं में, नहीं मनवा होना चाहिए नमा शिवाय। मन श्वास की माला से कि मनवा नमा शिवाय से, कि मनवा नमा शिवाय में आठों पहरिया मोर बाटे सबसे बेजोड़ बाटे हो। मनवा नमा शिवाय में आठों पहरिया मोर बाटे सबसे बेजोड़ बाटे हो। मनवा नमा शिवाय में आठों पहरिया मोर बाटे सबसे बेजोड़ बाटे हो।